स्क्रैच वगैरह भी आहे दे हल्का। फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो? आशा है, उम्मीद है आप मन ठीक हो। संगवारी हो, मैं आए रहा हूँ यहाँ काम में, पता है, ये बिल्डिंग में काम लगा रहा हूँ मैं। यहाँ आए रहा हूँ कम से कम दोपहर के, दोपहर के नहीं, 11 बजे के आसपास। अभी जब खाना खा के मैं आके टिफिन वगैरह धो के बाद यहाँ बाइक के पास आके देखत हूँ तो मोर बाइक के इंडिकेटर टूट के पड़े हुए यहाँ पे दे, ये दे। और ये भी स्टैंड भी ऊपर हो गए है, यहाँ भी स्क्रैच आहे और स्टैंड लगे हुए हैं और यहाँ भी स्क्रैच है। नंबर प्लेट वगैरह भी टूटे फूटे है, पता नहीं कैसे टाइप से होए है, का होए है। और गाड़ी भी हैंडल लॉक है इधर, तो पता नहीं होइस कैसे, का होइस, समझ तो आत नहीं है कि जानवर वगैरह भी धक्का दिस होही तो फिर गाड़ी तो गिर नहीं सके ना साइड, एक से ये खड़े लगे है तो स्टैंड हवे तो, लेकिन ये गाड़ी गिरिस कैसे होही? और जब मैं देखें तो गाड़ी खड़े हालत में रही, जब यहाँ पास देखे मैं टूटे वगैरह, तब मोला लगिस हे कि ये गाड़ी तो यहीं पास गिरे है। मोला लगिस कि ये घर वर में जब अंदर अंदर करत रहे तो स्क्रैच आ रहिस होही, पता नहीं यार। देख सकते हो यहाँ भी स्क्रैच है, ये दे इंडिकेटर में भी यहाँ भी स्क्रैच है, ये भी ऊपर की तरफ हो गए है। ये दे यहाँ पे थैला पड़े हे, काखर ए पता नहीं। मैं यहाँ लगा रहे हैं हमन काम। ये दे, जैसे कि आप मन ला पता नहीं, तो मैं बता दूँ, प्लम्बिंग के काम करता हूँ मैं। फिर गाड़ी यहाँ सुबह कन लाओ खड़े करे, ठीक रहिस हे, दोपहर में भी ठीक रहिस हे। अभी मतलब खाना खा के जब टिफिन धोए बर यहाँ पास ये तरफ आए रहे हूँ, तब देखे हूँ तो इंडिकेटर के सब चीज़ टूट के पड़े। मोला लगिस थोड़ा देर के लिए कि मोर गाड़ी के नो, फिर देखे हूँ कि ये तो मोरे गाड़ी के हरे। स्क्रैच वगैरह भी आहे दे हल्का, कि कोई ले जाए जाए के कोशिश करत रहिस हे कि का करत रहिस हे, ये भी पता नहीं। अब यहाँ पास कैमरा सिर्फ वहाँ पास एक ठो बस है, वो दे अगर ओमा चेक करते हो तो वहाँ भी कोई है नहीं। बेल बजा के भी देख डले वहाँ के, और हैंडल लॉक है, अगर शायद कोई ले जाए के कोशिश करत रहिस हो स्टैंड हटा के तो गिरा डलिस कि का करिस, पता नहीं यार। स्क्रैच आ गया, अभी तक एक ठो स्क्रैच नहीं रहिस यार संगवारी हो। का हरे कि कोई ले जाए के कोशिश काम में, हाँ, यहाँ नीचे में कोई है नहीं, ऊपर में करत रहे ना, पता नहीं का हरे, किसे टाइप से गिरे, समझ ही नहीं आ रहा मोला तो अभी तक। आप मन ला का लगथे संगवारी हो, बाइक गिरे हे कि गिराए गे हे कि कोई ले जाए के कोशिश करत रहिस हे कि गाय गरवा के साथ वजह से धक्का उक्का दिस होही तो गिरे हे, हैं? बताना कमेंट में यार। देखना, ये तो कवर जो लगवाए रहे हो, ये भी टूटे हुए हे। ते यार,